अस्सलाम वालेकुम। मेल बॉक्स ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਹੋਸਟ ਪੀਨੋ ਭੰਬੀਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਖੁਸ਼ ਆਮਦੀਦ ਕਹਿੰਦੀ ਹਾਂ। ਖਬਰ ਨਹਾਰ ਦੀ ਪੂਰੀ ਟੀਮ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਹੈ ਤੇ ਸਾਡੇ ਬੌਸ ਆਫਤਾਬ इकबाल साहब भी तशरीफ फरमा है। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। क्या हाल है जनाब? इस तरह की हरकतें नहीं करनी, चुप करके तमीज़ के साथ शो करो, सबको बताओ कि हम भी तमीज़ के साथ शो कर सकते हैं। हम भी तो पढ़े हैं। मुझे इस तरह की इशारेबाजी नहीं करनी। मैं तो पानी पा देना तेरे ते। हाँ सारा खुसरा चोई जाना 5 मिनट च। ये खुसरा नहीं यार कहते। ये क्या लफ्ज़? ट्रांसजेंडर मेकअप चोई जांदा पान। पहली बात है ये चोंदे वाला लफ्ज भी चेंज करो, सॉरी। सॉरी भी चेंज करो, तुम्हारे मुंह से ये भी अच्छा नहीं लगता। अच्छा ये ड्यूटी है ना हरकतां तो वापस आया ना कि उधर बैठ उधर की कर रहे हैं। उधर पे खत्म। ਚੱਲ ਛੋਰੇ ਤੂੰ ਸ਼ੁਰੂ ਹੋ। एक मिनट खलो जा, शुरू हो की गल गड्डी कटनी है किते? वो तो तुम्हारे हक में बात कर रहा है कि शुरू करो। अच्छा सर, ਅੱਜ ਦਾ ਸਵਾਲ ਇਹ ਵੇ जनाब, ਕਿ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਸਾਹਿਬ ਅਗਰ ਗ੍ਰਿਫਤਾਰ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜਾਂ ਨਾ ਅਹਿਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਜਿਹੜਾ ਅਸਰ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਮਾਤ ਪੀਟੀਆਈ ਦੀ ਮਕਬੂਲੀਅਤ ਉੱਤੇ ਪਵੇਗਾ ਜਾਂ ਨਹੀਂ? हाँ जी पड़ेगा, ज़रूर पड़ेगा। ये और ज़्यादा मकबूल हो जाएगी। ਉਹ ਇਜ਼ਾਫਾ ਹੋ ਜਾਏਗਾ ਯਾਨੀ ਉਹਨੂੰ ਸ਼ਾਰਟ ਜਿਹਾ ਜਵਾਬ ਦੇ ਰਹੇ ਨੇ, ਫਟਾਫਟ ਮਗਰੋਂ ਲਾਉਣਾ ਚਾਹ ਰਹੇ ਨੇ। ਯਾਨੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਲੱਤ ਵੱਜਦੀ ਰਾਸ ਹੁੰਦੀ। देखिए कॉमन सेंस की बात है कि एक तरफ या तो होता ना कि ऐसा कुछ ना हुआ होता, पूरी दुनिया को पता है कि एक तरफ अरबों की नहीं खरबों की करप्शन है, खरबों की, और दूसरी तरफ करोड़ों का इल्जाम है। कैसा तमाशा है कि एक शख्स जिसके ऊपर इल्जाम है कि इसने साबिक वजीर आजम पर गोलियां चलाई हैं, हालांकि ये भी एक अजीब व गरीब एक को फलसफा है जो हमें समझ नहीं आया कि उसने क्यों चलाई हैं, कैसे चलाई हैं, किसने देखा है। वो जो नवीद नामी एक मुलज़म है उसकी पेशी वीडियो लिंक पे होती है, और वो शख्स जो साबिक प्राइम मिनिस्टर है, जिसको गोलियां लगी, जो ज़ख्मी है, जिसकी पट्टियां होती हैं, जो बेचारा आज भी फक्का गोलियों का लेता है, उसको ये पाबंद किया गया कि जी आपने इस अदालत भी जाना है, आपने वहाँ भी पेश होना है, आपने यहाँ भी पेश होना है। और आखिर में हथकड़ी लेकर राना सनाउल्लाह साहब खड़े थे। अब पता ना, वो खड़े थे कि बस यूं ही निकला खान। अब आहिस्ता आहिस्ता उन्हें समझ आती जा रही है कि इमरान का यूं ऊपर जाना और जाते चले जाना ये मशीयत एज़दी है, ये अल्लाह ताला की मशीयत है इसमें। अदरवाइज तो ना उसके पास टीम है, ना उसका इतना तजुर्बा है सियासत का। हर लिहाज से वो क्रिकेट का तजुर्बा है उसको सिर्फ क्रिकेट का। हालांकि इमरान ने मॉडलिंग भी कर रखी है, नहायत शानदार मॉडलिंग। ऑस्ट्रेलिया, इंग्लैंड में क्या क्या उसने लाजवाब सेशंस किए हुए हैं। हमें तो याद है, हम तो अपने कमरों में उसके पोस्टर्स लगाया करते थे, लेकिन उसे मॉडलिंग भी नहीं करनी आती। वो सिर्फ एक काम जानता है, और वो है बतौर कप्तान लड़ना और अपनी हारी हुई टीम को जितवाना। इस काम का वो स्पेशलिस्ट है, इसके अलावा उसे कोई काम नहीं आता, बाकी सारे काम बस हो रहे हैं। मैं देखें कि नोम चॉम्स्की जो कह रहा है, नोम चॉम्स्की बिला शिरकत गैर इस वक्त पूरी दुनिया की जो रेजिस्टेंस है किसी भी तरह किसी भी जगह पर इस्टेब्लिशमेंट के खिलाफ आवाज उठाने वालों का सरखेल नोम चॉम्स्की है, जिसे हम नॉम कहते हैं। हमें नॉम कहना ज्यादा अच्छा लगता है, वो नोम चॉम्स्की है। वो कहता है कि मुझे वोट देना पड़े ना तो मैं इमरान खान को दूंगा। इसी तरह गैलवे कहता है कि ये बेस्ट मैन है। गैलवे एक बड़ा पढ़ा लिखा आदमी, ना सिर्फ पढ़ा लिखा आदमी, बड़ा तगड़ा दानिश्वर सियासतदान है, मेंबर पार्लियामेंट रह चुका है। पार्लियामेंट का मेंबर होता है, साबिक उसके साथ नहीं लगाते, वो मेंबर पार्लियामेंट है। जैसे वंस अ प्रेसिडेंट ऑलवेज अ प्रेसिडेंट, वंस अ प्राइम मिनिस्टर ऑलवेज अ प्राइम मिनिस्टर। ये हमने यहाँ पे एक अजीब एक माहौल देखा है कि ये साबिक प्राइम मिनिस्टर हैं। वो प्राइम मिनिस्टर अमेरिका में कभी ये नहीं कहा जाता, मतलब क्लिंटन आ जाए तो वो मिस्टर प्रेसिडेंट होगा, ओबामा आ जाए वो मिस्टर एक्स प्रेसिडेंट, मिस्टर फॉर्मर प्रेसिडेंट नहीं होगा। शकील साहब, इस पर कभी गौर किया आपने कि हमारे यहाँ ये कैसा अजीब मामला है? ये भी हमारी सोच की पस्ती है कि हमने अपने प्राइम मिनिस्टर्स को कभी वो तकरीम नहीं दी कि वंस अ प्राइम मिनिस्टर ऑलवेज अ प्राइम मिनिस्टर। कोई रिटायर्ड जनरल आ जाए, आप कहेंगे रिटायर्ड जनरल साहब क्या हाल है? आप कहेंगे रिटायर्ड चीफ जस्टिस साहब क्या हाल है? रिटायर्ड चीफ सेक्रेटरी साहब क्या हाल है? मुझे बताएं कि उसके साथ ये लफ्ज लगेगा? नहीं लगता उनके साथ। लेकिन इमरान को आप हमेशा खान साहब कहेंगे, नवाज शरीफ को हमेशा मियां साहब कहेंगे। वाई नॉट प्राइम मिनिस्टर? जरदारी चाहे जैसा भी है, काबिल कबूल है या नहीं है, आपके 100 इख्तलाफात हो सकते हैं, लेकिन वो प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान था। बल्कि जरदारी बतौर प्रेसिडेंट उन चंद प्रेसिडेंट्स में से हैं जिन्होंने अपनी स्टेंट पूरी की थी।
اب جو باریک بات جو سوال کیا گیا کہ اس سے کوئی فرق پڑے گا، جی لوگوں کے سامنے جو کچھ ہو رہا ہے کہ ایک کے لیے قانون کسی اور طرح سے انٹرپریٹ کیا جاتا ہے، دوسرے کے لیے اور طرح سے کیا جاتا ہے. تو پنجاب کا انتہائی پسماندہ، دور افتادہ، مطلب انڈر پریولیج، میری مراد انڈر پریولیجڈ ہے، پسماندہ میں کہنا نہیں چاہ رہا، لیکن بد نصیبی ہے کہ ہم جس کو پریولیجز میں کم رکھتے ہیں وہ پسماندہ رہ جاتا ہے. سب سے انڈر پریولیج ضلع میرے خیال میں راجن پور ہے، اس کی تحصیل ہے جام پور، جی جس میں ابھی کل الیکشن ہوا ہے، اور آپ نے ووٹ کی آواز دیکھی ہے، ووٹر کا احتجاج دیکھا ہے، بہت اس وڈی کا ایکسپریشن دیکھا ہے. لوگ سمجھتے ہیں کہ آج بھی وہی گوبیاں ہیں جو 75 سال پہلے ہوتی تھیں. انہیں کہو کہ یہ 80 میں رہنا بند کر دیں. 80 کی دہائی گزرے ہوئے بڑے سال ہو گئے ہیں، اب وقت بدل چکا ہے. عام ریڑی بان بھی اتنا ہی سمجھدار ہے جتنے کو ہم لوگ ہیں، کیونکہ آہستہ آہستہ اسے اب سمجھ آتی جا رہی ہے کہ میری پسماندگی کے پیچھے جو میجر وجوہات ہیں وہ کیا ہیں. اس لیے آپ جتنا مرضی اسے نااہل کر دیں، آپ اسے پابند سلاسل کر دیں، آپ اسے جلا وطن کر دیں. امام خمینی اس وقت جلا وطن تھے جب شاہ کا تختہ الٹا گیا، اور جب وہ آئے تھے تو ان کی گاڑی اٹھا لی گئی تھی. میں نے اپنی آنکھوں سے دیکھا ہوا ہے ٹی وی پر یہ منظر، ان کی گاڑی اٹھا لی گئی تھی. اور یہ بہت وزنی گاڑی ہوتی ہے، جو بلٹ پروف ہوتی ہے، بڑی وزنی گاڑی ہوتی ہے. ਤੇ ਉਹ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਕਬੂਲੀਅਤ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ چکی انہوں نے جی. مقبولیت سے چکی تھی اور چوری چکی تھی. تو اس لیے یہ خاطر جمع رکھیں وہ سب جو یہ سوچ کے بیٹھے ہیں کہ عمران کو مین سٹریم سے نکال دیں گے، اس کے اوپر توشہ خانہ کا کیس بنا دیں گے یا کچھ اور کے، وہ اس کے اوپر جتنے مرضی کیسز بناؤ، تم جتنے زخم لگاؤ گے وہ اتنا تگڑا اٹھے گا. حالات کم از کم یہ بتاتے ہیں، اس کے پیچھے جذبات نہیں ہیں. اگلے سوال پہ آ جاؤ. ਤੇ ਸਰ ਅਗਲਾ ਸਵਾਲ ਇਹ ਵੀ ਕਿ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਵੋਟ ਉਕਾੜੇ 'ਚ ਹੈ ਜਾਂ ਲਾਹੌਰ ਦੇ ਵਿੱਚ؟ میں اکاڑے میں، میرا ووٹ وہاں ہے جہاں میں رہتا ہوں. ਲਾਹੌਰ में جی لاہور میں، اور میں بڑے ذوق و شوق سے ووٹ ڈالتا ہوں. ਸਰ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦਾ ਪਹਿਲਾ ਵੋਟ ਜਿਹੜਾ ਕਾਸਟ ਕੀਤਾ ਉਹ ਕਿਹੜੇ ਸਨ 'ਚ ਕੀਤਾ ਤੇ ਕਿਹੜੀ ਪਾਰਟੀ ਨੂੰ ਪਾਇਆ ਸੀ؟ 1985 میں، چونکہ نان پارٹی بیسڈ الیکشن تھا، تو میں نے میاں محمد زمان اوکاڑا سے الیکٹ ہوئے تھے. ہی واز مائی انکل، اے ویری فیمس پارلیمنٹیرین، بڑے شاندار آدمی تھے، بڑے لاجواب آدمی تھے. میں نے انہیں ووٹ دیا تھا، اور بڑا فخر کرتے ہیں ہم کہ دیا ہی نہیں تھا بلکہ جتایا تھا. جیتے تھے وہ لوگ؟ جی اے ਤੁਹਾਡਾ ਵੋਟ ਫਿਰ ਰਾਸ ਆ ਗਿਆ ਨਾ. وہ تو پھر جتنی دیر تک رہے آلموسٹ لگاتار جیتتے آئے ہیں، ایک الیکشن غالباً آ. آپ دی زندگی چو نہ سیٹ پکی رکھی قومی اسمبلی چ، ایک بار بھی چھاٹ کوئی نہیں ہوئی. جی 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 Was he also a minister of state? جی جی واز منسٹر آف اسٹیٹ. بعد میں پھر فل منسٹر بھی ہو گئے تھے. منسٹر آف اسٹیٹ فار انڈسٹریز تھے ٹو بگن ود. ਨਹੀਂ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਅੱਬਾ ਜੀ ਜਦੋਂ ਲੜੇ ਸਨ ਉਦੋਂ ਵੋਟ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਤੁਸੀਂ؟ وہ سن 77 میں لڑے تھے بھٹو کے خلاف، میرا ووٹ ہی نہیں تھا اس وقت. میں نے کیمپین کی تھی لیکن میں ووٹ ڈال نہیں سکتا تھا. ਤੇ ਸਰ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਵੇਖਣ ਵਾਲੇ ਨੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਚਾਹਣ ਵਾਲੇ ਨੇ, ਉਹ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਫਰਮਾਇਸ਼ ਹੈ ਕਿ ਸ਼ਕੀਲ ਸਾਹਿਬ ਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਮਿਲ ਕੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਹੈ ਨਾ ਸੀਨਾ ਬਸੀਨਾ, فیس ٹو فیس. ਯਾਨੀ ਮੂੰਹ ਦਾ ਮੂੰਹ ਹੋ ਕੇ محترمو ਹੂ ਬਹੂ ਜੋ ਵੀ ਹੈ ਉਹ ਸਾਹਮਣੇ ਭੈਣ ਜਿਹੜਾ ਵੀ ਹੈਗਾ ਤੁਸੀਂ ਉਹ ਦੁਬਾਰਾ ਜ਼ਰੂਰ ਕਰੋ ਪਲੀਜ਼ ਕਹਿ ਰਹੇ ਨੇ. اچھا جی کریں گے کریں گے. ਕਦੋਂ ਕਰੋਗੇ؟ یہ نہیں پوچھا کسی نے، یہ تو آپ پلے سے پوچھ رہی ہو. ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪੁੱਛਣਾ ਤੇ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਦੱਸਣਾ ਤੇ ਫਰਜ਼ ਹੈ ਨਾ. ਪੁੱਛਣਾ ਤੂੰ ਉਹਦੇ ਘਰ ਦੇ ਕੋ ਲੰਘਣਾ ਸ਼ੋਅ ਕਰਕੇ. جلدی کریں گے انشاءاللہ. جلدی کریں گے شکیل صاحب اور فیصل شیر جان. ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਕਰਦੇ? ਦੌੜਦੇ ਹੋ ਵੈਸੇ ਕੰਮ ਤੋਂ ਮੈਂ ਹਿਸਾਬ ਲਾਇਆ. میں اور تھوڑے کام کر رہا ہوں یار. ਔਰ ਕਿਹੜੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ. ਫਰਮਾਇਸ਼ ਤੁਹਾਡੀ ਆਈ ਤੁਸੀਂ ਸ਼ਕੀਲ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਤੇ نہیں نہیں وہ انفیکٹ سیریس گفتگو چاہتے ہیں اسی بینر تلے. تو وہ ہوگا یہ جو بڑا شو ہے نا، یہ بڑا تگڑا کام ہے بھائی، فل ٹائم کام ہے، اور اس کے ساتھ مجھے ویلاگس کرنے پڑتے ہیں. نہیں جام شیر جام صاحب بھی وہ بھی جام شیر جان کون ہے؟ ਇਹ ਉਹ ਕਹਿਣਾ ਚਾਹ ਰਿਹਾ ਯਾਰ ਉਹ ਜਿਹੜੇ ਉੱਥੇ OMC ਤੇ ਬੈਠਦੇ ਨੇ ਕਸੋਟੀ 'ਚ. ਉਹ ਫੈਸਲ ਸ਼ੇਰ ਜਾਨ. ਹਾਂਜੀ ਫੈਸਲ ਜੀ FSJ. FSJ. ਤੇ ਸ਼ਕੀਲ ਸਾਹਿਬ ਤੁਹਾਡੇ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਸਵਾਲ ਹੈ, ਵੇਖਣ ਵਾਲੇ ਪੁੱਛਣਾ ਇਹ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਕਿ ਇੱਥੇ ਆਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰਦੇ ਸੀ ਤੇ ਕੀ ਕਰਦੇ ਸੋ? ਇਹਨਾਂ ਦੀ ਲਤੀਫਾ ਪਾਰਟੀ ਸੀ ਭਾਜੀ ਇੱਥੇ ਆਉਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ, ਠੀਕ ਹੈ. ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਆਫਤਾਬ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਕਾਲਜ ਵੀ ਬਹੁਤ ਖਪੇ ਨੇ, ਭਾਂ ਦੇ ਸੀਨੀਅਰ ਹੁੰਦੇ ਸੀ. ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੱਸਣ ਦੇ ਯਾਰ, ਉਹਨੂੰ ਬੋਤਲ ਲੱਗੀ. ਦੱਸੋ ਨਾ ਸ਼ਕੀਲ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਕੀ نہیں باقی زیادہ اچھا بتا رہے ہیں. شکیل بہت تھوڑا، شکیل از اے مین آف ویری فیو ورڈز، بہت تھوڑے الفاظ. حالانکہ شکیل صاحب کا کاروبار، ان کا دھندا، کالج میں ان کی بدماشی چلتی ہی ان کی ورباسٹی اور ورڈ کلیکشن پہ تھی.
लेकिन यहाँ बहुत कम बोलते हैं, पता नहीं क्या है। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਇੰਡੀਆ ਤੇ ਗੱਲ ਬਹੁਤ ਲੰਬੀ ਕਰਦੇ ਨੇ, ਇੱਥੇ ਦੀ ਕਰੋਨਾ ਤੇ ਪੂਰਾ ਜਿਹਾ ਜਵਾਬ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਬਸ ਠੀਕ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਮੈਮਰੀ ਕਾਰਡ ਇੱਕ ਵੱਡਾ ਲੈ ਲਓ ਆਪਣੇ ਵਾਸਤੇ। मैंने जी कायद आज़म यूनिवर्सिटी से इंटरनेशनल रिलेशंस किया, फिर लंदन स्कूल ऑफ इकनॉमिक्स से मीडिया में सेकंड मास्टर्स किया, तो उसके बाद मुख्तलिफ़ अखबारों में काम किया, 2 डिप्लोमेटिक मिशंस में, फिर सिक्योरिटीज़ एंड एक्सचेंज कमीशन में ਅੱਲਾਹੁ ਅਕबर। कम्युनिकेशन स्पेशलिस्ट के तौर पे काम किया, और एक किताब लिखी है मैंने अंग्रेज़ी ज़ुबान पे, वाह। रोज़ सन्स ने वो पब्लिश की है, हैंड बुक ऑफ फंक्शनल इंग्लिश। यानी ऐसे लोग जो ऑलरेडी कुछ अंग्रेज़ी जानते हैं और उसको मज़ीद इम्प्रूव करना चाहते हैं, तो ज़्यादातर किताब बाईलिंगुअल है, यानी इंग्लिश उर्दू है। ਤੇ ਤੁਸੀਂ ਫਿਲਮਾਂ 'ਚ ਵੀ ਕੰਮ ਕੀਤਾ उसके अलावा मेरा जो शौक़ है ना वो है इंटरव्यूइंग का। ਯਾਨੀ ਹੋਸਟ ਬਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ? इंटरव्यूज़ इंटरव्यूइंग और चीज़ है, इंटरव्यू करना। ਮਾਈਕ ਲੈ ਕੇ ਫਿਰ ਰਹੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਧੁੱਪੇ, ਮੈਂ ਵੇਖਿਆ ਕਿ 2 ਵਾਰੀ। मैंने सैकड़ों इंडियंस और पाकिस्तानियों के इंटरव्यू किए हैं, और आइडिया ये है कि इन दोनों मुल्कों के दरमियान गलत फहमियाँ जो हैं वो कम हों और प्यार मोहब्बत से ये दोनों मुल्क रहें। मैं इसमें शकील साहब का फॉलोअर हूँ हमेशा से। ਅੱਛਾ ਜੀ। और इसी में जो है ख़ास तौर पे गरीब आवाम का फ़ायदा है। ਨਹੀਂ ਤੇ ਕਾਲਜ 'ਚ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਆਫਤਾਬ ਸਾਹਿਬ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਹੁੰਦੇ ਤੇ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਕੋਈ ਹਰਕਤਾਂ ਦੇ ਦੱਸੋ, ਇਹ ਕਿਹੋ ਜਿਹੇ ਹੁੰਦੇ ਸਨ ਉੱਥੇ? ਇਹ ਕਾਫੀ ਐਕਟਿਵ ਸਟੂਡੈਂਟ ਸਨ, ਮਿਊਜ਼ਿਕ 'ਚ ਬੜਾ ਇੰਟਰਸਟ ਲੈਂਦੇ ਸਨ। ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਮੇਰੀ ਪਹਿਲੀ ਮੁਲਾਕਾਤ ਜਿਹੜੀ ਹੋਈ ਸੀ ਰਾਵੀਅਨਸ ਕੁਇਜ਼ ਸੋਸਾਇਟੀ 'ਚ ਹੋਈ। ਅੱਛਾ। ਗਵਰਨਮੈਂਟ ਕਾਲਜ ਦੀ ਬੜੀ ਅੱਛੀ ਟੀਮ ਸੀ ਜਿਹੜੀ ਰੇਡੀਓ ਟੀਵੀ ਤੇ ਜਾ ਕੇ ਵੀ ਹਿੱਸਾ ਲੈਂਦੇ ਸਨ, ਤੋ ਉਹਦੇ 'ਚ ਪਹਿਲੀ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਈ ਸੀ। ਫਿਰ ਅਸੀਂ ਰੂਮੇਟ ਵੀ ਰਹੇ। ਇੱਕ ਸਾਡਾ ਤੀਸਰਾ ਦੋਸਤ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਉਹ ਫਿਰ ਅਮਰੀਕਾ ਚਲਾ ਗਿਆ, ਇਫਤਖਾਰ ਮਸੂਦ। तो वी आर स्टिल वेरी गुड फ्रेंड्स, बेस्ट फ्रेंड्स एक्चुअली, तो वी मेंटेन कांटेक्ट विद ईच अदर। हम तीनों थ्रू आउट रहे हैं। अच्छा। और बल्कि मैं तो जब अमेरिका गया तो वहाँ भी मैं इफ्तिखार मसूद का रूममेट था, हम सेम यूनिवर्सिटी में थे। मेरा दाखिला इफ्तिखार मसूद ने करवाया था वहाँ पे। अच्छा जी। जी, ਇਹ ਤਾਂ ਮਤਲਬ ਹੈ ਤੁਸੀਂ ਤਿੰਨੇ ਪੱਕੇ ਦੋਸਤ ਹੋ। शकील साहब तुसी किसी मुल्क सफ़ीर भी रहे हो पाकिस्तान तरफों? रहना चाहिए था। ये बदनसीबी है पाकिस्तान की कि शकील जैसे लोग सफ़ीर नहीं रहे। अगर मेरे पास इख्तियार होता ना तो मैं आंखें बंद करके शकील साहब को भारत में पाकिस्तान का सफ़ीर लगाता। ਬਹੁਤ ਅੱਛਾ। और इन्होंने उत्थे स्लिप हो जाना सी। ऐसे ही स्लिप हो जाना था। ਤੇ ਉਹ ਆਉਣ ਜਾਣ ਲੱਗਾ ਰਹਿਣਾ ਸੀ, ਸਲਿੱਪ ਹੋਣ ਦੀ ਕਿਹੜੀ ਲੋੜ ਹੈ? ਪਿਛਲੇ ਦਿਨਾਂ ਇੱਕ ਰਿਟਾਇਰਡ ਅੰਬੈਸਡਰ ਨਾਲ ਮੁਲਾਕਾਤ ਹੋਈ, ਆ ਗਏ ਨੇ। तो ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਮੇਰਾ ਨਾਂ ਕੰਸੀਡਰ ਹੋਇਆ ਸੀ ਇੰਡੀਆ ਵਾਸਤੇ, ਫਿਰ ਉਹ ਰਿਜੈਕਟ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਜੀ ਇਹ ਤੇ शायर आदमी है, तो उत्थे जाके अमन ते दोस्ती दी गल शुरू कर देगा। ओह, शायरों अदीबों की तो ज़रूरत थी। कमबख्तो, तुमने अपने शायरों अदीबों की तौहीन की, उन्होंने पैदा होना बंद कर दिया। ऐसे ही ਉਹਨਾਂ ਕਿਹਾ ਕੂੜ ਹੀ ਲਵੋ ਅੱਗੋਂ। ਅੱਛਾ ਕਿਤੋਂ ਮਾਰ ਪਵਾਈ ਹੋਵੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਕਾਲਜ 'ਚ? एक लतीफा मैं तुहानू सुना सकना वा। हेलो सार्थ या सार्तर ਜਿਹੜਾ ਫ੍ਰੈਂਚ ਫਿਲਾਸਫਰ ਸੀ, ਉਹਦਾ ਡਰਾਮਾ ਸੀ ਮੈਨ ਵਿਦਆਊਟ ਸ਼ੈਡੋਜ਼। मैन विदाउट शेडो। ਹਾਂ, ਉਹਦੇ 'ਚ ਆਫਤਾਬ ਸਾਹਿਬ ਵੀ ਹਿੱਸਾ ਲੈ ਰਹੇ ਸਨ, ਤੇ ਸਾਡਾ ਇੱਕ ਸੀਨੀਅਰ ਸੀ ਡੋਗਰ ਸਾਹਿਬ, ਉਹਨੂੰ ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਸਨ ਕਿ ਯਾਰ ਇਹ 5 ਰੁਪਏ ਦਾ ਟਿਕਟ ਹੈ ਤੇ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਆਣਾ ਹੈ। ਉਹਨੇ ਦੇ ਦਿੱਤੇ 5 ਰੁਪਏ, ਤੇ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਡਰਾमे ਦਾ ਨਾਂ ਕੀ नहीं, है? उन्हें पहले पूछा कि कौन कौन है कास्ट में। मैं कहा जी कास्ट में बहुत सारे लोग हैं, तो सुनता रहा। डोगर साहब को कोई दिलचस्पी नहीं थी। अचानक फरियाल गौहर का नाम आया तो उन्हें जेब से 5 रुपए निकाले और एकदम बातों बातों में, मुझे नहीं पता था बदनसीब को कि ये फिक्रा नहीं कहना। मैं कहा ये तो बड़ी अच्छी बात है डोगर साहब, आप मास्टर्स कर रहे हैं। वो 6th ईयर का स्टूडेंट था, इकोनॉमिक्स इकोनॉमिक्स 6th ईयर, मैं 1st ईयर में था। मैं कहा डोगर साहब आप आएंगे ना तो हमें बड़ा अच्छा लगेगा, कॉलेज हॉल भरा हुआ होगा और पढ़े लिखे लोग, मुन्नू भाई, मोहम्मद इदरीस, खालिद अहमद, ये फ्रंट पे बैठे होते हैं। फैज साहब, क्योंकि फैज साहब को भी इनवाइट किया गया था, तो आप आएंगे तो बड़ा लुत्फ आएगा। फिर मैंने कहा गवर्नर सवार खान के आने की भी तवक्को है। कहता है एक्सेलेंट, बस फिर सारी आनियाँ देखना। मैं क्या मजा आएगा ना अंग्रेजी ड्रामा देखने का, आपको लुत्फ आएगा। कहते हैं अंग्रेजी चे, एकदम उसने मुझसे पैसे चाहिए। अंग्रेजी ड्रामा, पागल है क्या, मैं 5 रुपया खर्चा और वो भी अंग्रेजी ड्रामा। वो सब भूल गया, जो समझ नहीं होनी फायदा हत्ता कि फरियाल गौहर तक को भूल गया वो। ਬਹੁਤ ਮਿਹਰਬਾਨੀ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਪ੍ਰੋਗਰਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਆਉਣ ਦੀ। ਤੇ ਹੁਣ ਗਾਣੇ ਦਾ ਵੇਲਾ ਹੋਇਆ। ਫਾਰੀਆ ਜੀ ਅੱਜ ਕੀ ਸੁਣਾਓਗੇ ਸਾਨੂੰ? आओगे जब तुम वो साजना। आहा, जब वी मेट, राशिद अली खान। हाँ साहब, राशिद अली खान। नैना तेरे कजरारे हैं, आहा, नैनों पे हम दिल हारे हैं, ब्यूटीफुल। अनजाने ही तेरे नैनों ने वादे किए कई सारे हैं, सांसों की लहर मध्यम चले
खेतों से कहे बरसेगा सावन, बरसेगा सावन झूम झूम के, दो दिल ऐसे मिलेंगे, आओगे जब तुम ओ साजना, आओगे जब तुम ओ साजना, अंगना फूल खिलेंगे, बरसेगा सावन, वाह, बरसेगा सावन झूम झूम के, दो दिल ऐसे मिलेंगे, आओगे जब तुम ओ साजना, अंगना फूल खिलेंगे। ब्यूटीफुल, ਵਕਤ ਹੋਇਆ ਜੀ ਬਲੂਪਰਾਂ ਦਾ। ਹੈਪੀ ਵਾਚਿੰਗ। वाह, ਪਹਿਲਾਂ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਆਪ ਹੀ ਦਿਓ। वो सारे उसी के होंगे। ਪਹਿਲੇ ਮੇਰੇ ਹੀ ਚੱਲਣੇ ਨੇ। कि आखिर ऐसा क्यों हुआ होगा कि बंदा बैठा बैठा ये कहना शुरू हो गया कि जी मेरे ख्वाब की ताबीर बताएं, तबीर को अब हुआ ये होगा। हाँ तीजा आ गया बंदा। तीजा ऐसे मैं देख रहा कि तीजे ने बहुत आना जाना शुरू कर दिया। ਮੈਂ ਹਿਸਾਬ ਲਾ ਰਿਹਾ ਤੀਜਾ ਬਹੁਤ ਆ ਜਾ ਰਿਹਾ। ये पहले क्या तीजे ने आना जाना कुछ ज्यादा ही करता है इधर। ਅੱਛਾ ਵੈਸੇ ਮੈਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਤੀਜੇ ਨੇ ਕੋਈ ਆਉਣਾ ਜਾਣਾ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ कोई तुम में से तू ही कर यार हुई। ਵੈਸੇ ਮੈਂ ਹਿਸਾਬ ਲਾ ਰਿਹਾ